डॉक्टर जुल्फकार अस्सलाम वालेकुम। आज ईद जे 3 ॾींहं गॾु थिया आहियूं भला। वालेकुम सलाम। ऐं सॼी संगत गॾु थी आहे। अॼु हिकिड़ी पार्टी आहे ज़ेदी साहब होस्ट कई आहे, उन में गॾु थिया आहियूं। ऐं ओकेज़न ईद जो आहे, ईद जो 3rd डे आहे। बसि पाण में वेठा आहियूं, कचहरी असांजी हले पई। ऐं दोस्तनि सां मिलण जुलण सां माना कहिड़ा कहिड़ा फ़ाइदा आहिनि ॿुधा? मिलण जुलण सां या सोशलाइज़ेशन सां तमामु घणा फ़ाइदा आहिनि। ॾिसो तव्हां नोट कयो त जेके माण्हू असां अल्हम्दुलिल्लाह 10 दोस्त आहियूं, हमेशह मां वीडियोज़ में ॾिसंदा हूंदो त पाण में सोशलाइज़ेशन आहे, गॾु वेहंदा आहियूं, खाईंदा पीअंदा आहियूं। अल्हम्दुलिल्लाह हिकिड़े खे बि न शुगर आहे न ॿियो को मर्ज़ आहे। त सोशलाइज़ेशन हेल्थ खे सुठो रखंदी आहे। ऐं असां वटि इहो त न असां कीअं वेहूं, असांजो ही स्टेटस, पोइ हॉस्पिटल में पिया हूंदा आहिनि, केरु मिलण ई न आहे वेंदो। इन करे इन्हनि शयुनि खे छॾियो, पाण में सोशलाइज़ेशन वधायो, दोस्तियूं वधायो, सुठा दोस्त पाण सां गॾु रखो ऐं सुठी सिहत जो ज़ामिन इहो आहे तव्हां सोशलाइज़ेशन। माना सुठी सिहत जो राज़ आहे सुठा दोस्त हुजनि। रिसर्च थियल आहे, इन ते रिसर्च पेपर आयल आहे त जंहिंमें हिकिड़ो 85 साल कोहोर्ट स्टडी हली, उन में ॿुधायूं त जेके जल्दी मरी विया उहे हुआ जिन्हनि सोशलाइज़ेशन घटि कई, ऐं जिन्हनि सोशलाइज़ेशन वधीक कई उन्हनि जी डेथ रेट 85 साल स्टडी हली आहे। कोहोर्ट स्टडी अमेरिका में 3 जनरेशन रिसर्च खे संभालियो आहे। त सोशलाइज़ेशन हाणे फैक्ट आहे त जेको सोशलाइज़ेशन कंदो उहो वधीक सेहतमंद रहंदो। वाह डॉक्टर जुल्फकार वाह। आपके घर हम आए हैं ईद के 3rd डे। ये प्रोफेसर डॉक्टर ज़ेदी साहब है। और जैसा आप क्या ईद को फील कर रहे हैं? दोस्त सारे आपको पता है ईद का जो है पैगाम, उसका खुशियाँ बांटना, तो इसी तरह हम हर साल हम मिलके ये प्रोग्राम करते हैं। तो जैसे सुजो साहब ने बताया, तो जो भी मानी टुकड़ है घर की हाजिर है, और ये सब दोस्तों के लिए बस सब करते हैं। बस यही मकसद है, सब एक जगह बैठ जाएं, मिलके खुशियाँ बांटें और सब दोस्तों का, अड़ोस पड़ोस का, सबका ख्याल रखें। सब ख्याल करना, खुशियाँ बांटें तो अच्छी बात है। यही मकसद है सर। गैदरिंग एज यूजुअल जैसे मैं हर साल बस संगत की करते हैं हम दावत में बढ़ के, तो इस साल भी 2023 की जो बड़ी
바람이 불어온 그 밤에 잊고 지냈던 조각들이 난 떠올라 순간에 falling down 감추려 애썼던 마음 다 들킬까봐 도망가 버렸지 yeah. 깊은 밤 잠든 널 내 안에 담아두고 있어 언제까지나 it's alright 내 안에 너만을 기억할 수 있는 순간이 바로 지금이야 Take me back 그 밤을 되돌리고 싶어 내가 지키려 했던 모든 건 다 부서져 버렸어 정말 It's alright 내 숨겨왔던 비밀을 하늘에 고이 담았어 It's alright 빗물에 내 맘도 씻겨 너와의 기억들 모두 이미 지나간 일인걸 좋았던 기억이 이제 남아있지가 않아 언제까지나 it's alright 후회는 없다고 다짐했던 나 정말 바보 같았단 걸 알아 Take me back 그 밤을 되돌리고 싶어 내가 지키려 했던 모든 건 다 부서져 버렸어 정말 It's alright 내 숨겨왔던 비밀을 하늘에 고이 담았어 It's alright It's gonna be alright It's alright 조각나버린 하늘 무너져버린 내 가슴이 멍들어 Oh baby 다신 이런 사랑하지 않을래 내 맘도 무뎌져 가겠지 Take me back 그 밤을 되돌리고 싶어 내가 지키려 했던 모든 건 다 부서져 버렸어 정말 It's alright 내 숨겨왔던 비밀을 하늘에 고이 담았어 It's alright I want